बहुत स्वागत है आप मन के। और आज हमन कहीं जाने वाला हन, तो सुबह सुबह से नहा धो के रेडी हो गए हन, बस तैयार बस नहीं होए, लेकिन नहा धो ले हन। अब ए डहर देखो पूड़ी बनत हे, अउ अब मैं बैक कैमरा दिखा तो का का चूरत तेला। गाजर के हलवा, टमाटर चटनी अउ मिर्ची, टमाटर चटनी, वड़ा हे, थोड़ा रुक के दिखाऊँ मला, अउ एती पूड़ी निकलत हे। अउ सब नहा धो रहे हन, तैयार होए बस बाकी हे। तो चलो पूड़ी उड़ी बनात हन अउ फुल आज एंजॉय करेंगे। तो संगवारी हो, देख सकथो, मैं, नीलू, हमन सबो अभी माँ घर आए हावन और सब कोई रेडी हो चुके हन। सुबह से ही नहा धो डले रहेन और खाना पीना बनात रहेन, त बना लेबो, ओकर बाद तैयार होबो, ऐसे करके। तो हमर मन के पूरा खाना पीना सब चीज बन चुके हवे और देख सकथो, हमन रेडी भी हो चुके हावन। बस इंतजार हे तो गाड़ी के आए के, फिर ओकर बाद हमन कहाँ जाबो, तेला आप मन ला पता चल जही। और यहाँ पे देखो, लइका मन भी हो चुके हे खऊ खजानी धर के रेडी, और सब कोई होते छे पार, और सिर्फ गाड़ी के वेट करत हन संगवारी हो। हमन ह थोड़ा आत हे, तब फिर बैठेंगे, देख सकथो। और एक ठन ऑटो में यहाँ दे मन जोरा चुके हे, तेला आप मन ला दिखात हव, कौन कौन भरा गे हे। ये देख सकथो यार, ये दे दीदी, माँ और सोना, ये मन पूरा भर गे, लेकिन एकर ऑटो चलत नहीं है अभी। हमर मन के लिए वेट होत हे। और जीजा नहीं जात का? चलो, जाबो तब मिलेंगे आप मन। आ चुके हैं, चलो बैठेंगे और जाएंगे। नहीं, नहीं, मैं बाइक से आता हूँ ना। ईशु भी तो आ जाएगा इसी में। है ना, उसमें जा रहा है ईशु। चलन दीदी। आओ। आओ। ये बेटा, आएंगे, आएंगे, पापा आएंगे। तो संगवारी हो, देख सकथव, हमर ऑटो हो गे स्टॉप, काबर कि हमन ला जिहाँ आना रहिस, वहाँ हमन पहुँच चुके हवन। और लोकेशन आप मन देख के समझ ही सकथव कि हमन कहाँ आए हन। तो ये हरे हमर धमतरी के अंगार मोती दाई, जिहाँ हमन दर्शन करबो और पिकनिक जैसे भी मनाबो फैमिली के साथ। तो देख सकथव, यहाँ पे मेहर एंट्री कर चुके हव और देखो आगे में हे माता के दरबार। तो चलो ओरिजिनल वॉइस के साथ एंजॉय कर। दाई के दर्शन करे बर मिलत हवे। तो देख सकथव, हमन नीचे आए। अरे शिवाय, बोलो फिर से। तो संगवारी हो, हमन देख सकथव, माता कन कतना भीड़ हवे। अभी जाके दर्शन करेंगे। ऑटो वाले को जाने नहीं देंगे, मतलब जाने नहीं देंगे। क्यों जा, वहाँ उधर नहीं, यहाँ ही पे जाते जाते वाले में छोड़ के आएगा वो। तो देख सकथव कतेक भीड़ हे आज भी, जबकि आज हरे शुक्रवार, संडे नो हरे, ओकर बावजूद भी बहुत भीड़ हे। देख सकथव आप मन नजारा। और माता रानी के यहीं पे से दर्शन कराथव, वहाँ पे सामने मोबाइल में दिखा पाए हूँ। जो छोटा सा टिक्की लगा। चल। संगवारी हो, हमन माता के दर्शन कर लेन और जाथन अभी पानी साइड। तो चलो आप मन ला भी दिखाथन कितना पानी है। चलना, चलना उधर दिखाना पहाड़। और एक तरफ ये देख सकथव, पानी पूरा यहाँ तक भराए रहिस हे और अभी पूरा सूख गे हे, लेकिन हनुमान जी कन हावे चे थोड़ा से चरण धुलाए के लिए, देख सकथव। तो ऊपर चढ़ेंगे, अभी पूरा पानी बहुत ज्यादा रहिस हे, पूरा कम हो चुके हे। संगवारी हो, अंगारमोती दाई के, हनुमान जी के और डैम साइड पानी कतेक हे, तहू ला देख के हमन आ चुके हैं ना, वो आप मन भी देख सको मोर वीडियो के माध्यम से। फिर हमन ह जहाँ पिकनिक मनाबो संगवारी हो, वहाँ एंट्री करत हन। तो जल जगार वाला जो लगे रहिस ना संगवारी हो, यहाँ पूरा मतलब फंक्शन प्रोग्राम हो रहिस हे, वही हरे एहर। तो यहीं आ चुके हन हमन ह, और देख सकथव आते ही चटई वटई बिछा के कुर्सी उर्सी सब अपन अपन से आराम करत हे। और एती शिवाय और पार्थ के खेलई बुता चलत हावे। और देखो सब कोई अतना थक गे, तैसे टाइप के सबो झन आराम करत हन। तो चलो म्यूजिक के साथ एंजॉय करव आप मन ह, और थोड़ा ओरिजिनल वॉइस के साथ। तो संगवारी हो, हमन अपन पिकनिक पॉइंट में पहुंच चुके हन और इतना प्यारा से व्यू है यहाँ, देख सकथो आप मन ह, सब पिकनिक मनाए बर आए। तो संगवारी हो, खाना वगैरह भी पूरा हमन फैमिली खा लेन, अउ माँ मन तो वहीं पे बैठे रहिस, काबर कि बहुत लंबा चलना रहिस हे। और यहाँ पे देख सकथो, 14 गेट लिखाए हे ना, तो ये ना शॉर्टकट रास्ता हरे पार्क के अंदर से 14 गेट, जो नीचे के एरिया वाला देखथन ना डैम के, तो वहाँ जाए के। और फिर हमन हर पूरा पार्क में भी पूरा एंजॉय ही करत हन संगवारी हो। डैम साइड भी देख के आ गेन और ओ तरफ से अंदर ही अंदर रास्ता हे। और यहाँ पे देखो, बोटिंग चलत हवे लइका मन के। तो ये सब ला देख के तो बहुत ज़्यादा एक्साइटेड हो जाथे। फिर यहाँ पे झूला देख सकथव, हमन झूला के भी एंजॉय करे हन। और लेकिन बतात हों ना, झूला में बैठबो ऐसे करके कहा ना, इतनी नानचुन वाला झूला हे संगवारी हो, अउ अतना ऊपर रहाय कि मैं हर बैठ ही नहीं पात रहंव। तहले दे के झूले, चल झूल लेथों ऐसे करके। और बहुत क्लिक रहतिस त एला देखे, पहिली घाव झूलत हे, देख सकथो। तो चलो संगवारी हो, हमन आगे घूमे ल जात हन, देख सकथो नजारा और बहुत सारा वहाँ देख। आगे आप मन ला एंजॉय करत हों मेहर, देख सकथो लइका मन ला एंजॉय चलत हे। तो कौन कौन आ चुके हो गंगरेल के ये वाला पार्क में, तेन ला बताओ आप मन। बहुत बोर हो चुका। तो यहाँ पे देखो संगवारी हो, तीनों झन पार्थ, शिवाय, नायरा फुल एंजॉय करत हे। मतलब कि ये हा झूला में, ये वाला में है ना, मिकी माउस, तो मस्त मजा आथे एमन ला, तीनों झन ला। और फिर देख सकथव, यहाँ से हमर मन के जाए के टाइम भी आ गे और जाए वाला ही ब्लॉग हरे संगवारी हो। ये पास पूरा पिकनिक वगैरह मना लेन और फिर हमन हा जात हन अब घर के लिए। तो घर पहुँच के मिलथन आप मन से। तो संगवारी हो, यहाँ पे म्यूजिक चलत रहिस घर में, मतलब टीवी चलत रहिस सुबह सुबह, तो मैं कुछ बोल नहीं पात हूँ, बोले हूँ लेकिन आवाज़ में कॉपी आ जाही, ऐसे कर, मतलब म्यूजिक के कारण कॉपी आ जाही, इसे करके ना संगवारी हो, मैं वॉइस ओवर करत हूँ। मैं अपन जो ओरिजिनल आवाज़ में बात करें तेन ला म्यूट करके आप मन के साथ में वॉइस ओवर करके बात करत हूँ। तो संगवारी हो, चलो माँ घर से अब हमन हर जाएंगे, काबर कि घूम लेन फिर लेन और घूम के भी आगे ना, अंगारमोती दाई के दर्शन करके पिकनिक टाइप भी मना के आगे संगवारी हो। तो पूरा तैयार हो चुके ना, सुबह सुबह के टाइम हरे, देख सकथव आप मन ह। हमर घर में मतलब कि आधा झन मन उठे, आधा झन मन अभी सो के उठे भी नहीं है, लेकिन हमन ह जाए बर तैयार होगेन, काबर कि मोर पति देव ह आवत हे संगवारी हो। देखो आ चुके हे ओहर, तो चलो चलथन हमन हर। और यहाँ पे दीपाली टीना भी हवय साथ में, वहू मन हर जाएंगे ऐसे करके, तो साथ में जावत हवे। तो चलो आप मन ह आगे के वीडियो ला भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करहू और सपोर्ट करहू संगवारी हो। और बिना स्किप किए हुए भी वीडियो मन ला देखे करो और आगे अउ फुल एंजॉय होने वाला है आप मन बर मोर चैनल में। तो शादी बिहाव वाला भी आप मन ला व्लॉग देखे ल मिलही। तो ये पास नीलू अउ प्रतीक्षा हमन ला छोड़े बर आए रहिस हावे बाहर तक। तो ये माँ घर कन के चौक कन के हरे संगवारी हो। तो चलो चलथन हमन अपन घर और फिर से मिलेंगे आप मन के साथ नेक्स्ट ब्लॉग में। अब फुल एंजॉय होइस कि नहीं होइस, तेला कमेंट करके बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।